सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आठिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। पटना में बनावल जायत वाटर मेट्रो, 10 स्टेशन से गुजरत ई मेट्रो। सोमवार और शुक्र के अब पंचायत से लेके सचिवालय तक अफसर सुतन आम आदमी के समस्या 19 जनवरी से ई हो जाए लागू। कुत्ता पर सुप्रीम कोर्ट देलक फैसला कि कौनो कुत्ता कभियो काट सका है। जस्टिस संगम कुमार साहू बनलन पटना हाई कोर्ट के 47वां मुख्य न्यायाधीश। लालू यादव के बेटा तेज प्रताप के एनडीए के तरफ झुकाव धीरे धीरे हो रहा है। हिजाब हटावे के मामला जे जोर धैलक हल, आखिरकार डॉक्टर नुसरत कैलन नौकरी ज्वाइन। दिल्ली में अतिक्रमण अभियान के लेके कैल गेल है पत्थरबाजी। अमेरिकी राष्ट्रपति ट्रंप अब वेनेजुएला के गृह मंत्री दियो दांदो के चेतैलन कि अबरी तोरे बारी है। ट्रंप अमेरिका में पढ़ित भारतीय छात्र सभे के चेतौलन कि नियम के उल्लंघन कैला पर उ सभे के देश से निकाल देवल जा सका है। बांग्लादेश में हिंदू पर हिंसा रुके के नाम न ले रहा है। अब तक 8 हिंदू के मार देवल गए है। नेतन्याहू मोदी से फोन पर कैलन बातचीत, आतंकवाद पर दोनों कोई जतौलन चिंता। उत्तर कोयल नहर परियोजना के जायजा लेवे पहुंचलन बिहार के मुख्य सचिव प्रत्यय अमृत। गया एयरपोर्ट पर महाराष्ट्र के एगो यात्री भीड़ से भेटायल मादक पदार्थ। मिन्नी पितरपख में अबले गया जी में कुल 3 लाख पिंडदान करलन है। गुरुआ में बिजली कटौती अब 20 तारीख तक जारी रहत। आओ अब कुछ खेल के समाचार। महिला प्रीमियर लीग कल से 28 दिन चलत। अंडर 19 क्रिकेट में भारत दक्षिण अफ्रीका के 3-0 से हरा दिलक। शतक जड़े वाला सबला जुबा कप्तान बन गेलन सूर्यवंशी। न्यूजीलैंड विश्व कप ले T20 team के घोषणा कर देवल गेल है। एशेज सीरीज के 5वां टेस्ट में इंग्लैंड ऑस्ट्रेलिया के साथ संघर्ष कर रहा है। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि ठंड संक्रांति तक सता सका है। ठंड से सावधान रहे के है जरूरत। चली चली एक बार फिर से अपने सभी के भूलेटन काका के राम राम।